अब कह दो सच्चे दरबार की, दरबार की। ये छोरा रोटी कड़िंग आ गया संजू। अब कह दो सच्चे दरबार की। तू जैकेट पहन ले छोरे, खड़ा है रे। बैठना कोनी आज की रात जगराते की। बोलेंगे सच्चे दरबार की। आइए, एक भजन की हाजिरी और बालाजी महाराज के श्री चरणों में। बाबा ते विनती प्रार्थना करण लागे ना, बोला, रे बाबा, दुनिया बड़ी महिमा का बखान करे हैं। बालाजी महाराज तो इसे हैं, बालाजी महाराज तो न्यू दे दे हैं, बालाजी महाराज तो न्यू कर दे हैं। कि बाबा, मन्ने भी घणा ए टेम हो लिया तेरे दरबार में आते आते, अर इब की बार खाली हाथ नहीं जाऊंगा कदे भी, अड़े रहूंगा तेरे दरबार में। बोलेंगे साचे दरबार की, दरबार की। अब बोलेंगे बालाजी महाराज की। हो दिखे मैं के बोलूं बालाजी, हो तन्ने सब बातां का बेरा से। क्या बात है। अरे पिछले साल घणे हारे, पर इब के तो नंबर मेरा। मेरा से। जय जय। बोलेंगे बालाजी महाराज की। जय। सच्ची सरकार की। जय। बोलेंगे सियावर रामचंद्र भगवान की। जय। मैं के बोलूं बालाजी, ओ, मैं के बोलूं बालाजी, सब बातां का बेरा आज का जो समय है, अपने दुख तो दुखी कोई कोनी, अपना दुख तो याद तो कोनी आता कि हमने दुख भी है, लेकिन पड़ोसियां का माड़ी सी खुशी, कुछ भी थोड़ा सा अगर ज्यादा हंसते रह जाते ना, फिर ना के पा गया, दांत काढ रहे हैं। हाँ, कोई गाड़ी घोड़ा आ जा, मोटी रकम हाथ लाग रही है, चोखा बढ़िया काम चल रहा है, गाड़ी ले आई। नौकरी नाकरी को होगा तो न्यू ना सोचा, तनख्वाह में तो बचा रहा होगा, ऊपर के कमाता होगा। ना तो आज के टाइम में पूरा बांट बोले सच्चे दरबार की, अब पहला ले सारा हिसाब। ने बोले, "रे बाबा, पड़ोसियां ने देख के कितने ठाठ कर दिए, अर तू मन्ने देख के, मैं भी तेरे दरबार में आऊं, वो भी तेरे दरबार में आवे, वे घणे न्यारे हैं, वे घणे चिकने हैं, अब वे घणा बढ़िया तने प्रसाद खुआ के जा।" अब कहता साचे दरबार की, कहते बालाजी महाराज की, मेरे अगड़ पड़ोसी सारे बाबा, हमने तो न्यू सुनी है, अक्सर धन का घाटा ही कोनी। अर फिर भी जो सोच सोच के की करया करे, कहते सच्चे दरबार की, दरबार की। अब कहते बालाजी महाराज की, तू तो दोनों हाथ लुटा ले, तेरे भरे खजाने भरे पड़े। तेरे भरे खजाने भरे पड़े, तेरे भरे खजाने भरे पड़े। दोनों हाथ लुटा ले, तेरे भरे खजाने भरे पड़े। तेरे भरे खजाने भरे पड़े, तेरे भरे खजाने भरे पड़े। रोटी पूरी करके और कमा कमा के मरे पड़े। पूरी करके और कमा कमा के मरे पड़े। और कमा कमा के मरे पड़े। जब तेरा प्रसाद बाबा बनावा है ना, हाँ। सारे गली मोहल्ले के इकट्ठे होके। न्यू कह 56 भोग बनावे बाबा का। अरे एक भोग की सामग्री इकट्ठा करते ही कई गेड़े लागे बाजार में, उस दुकान पे ना मिली, उस पर ना मिली। बाबा तो बाबा है, इतना तगड़ा मालिक होए पाछे डरना चाहिए? ना डरना चाहिए। अब कहते साचे दरबार की, एक भोग पे 1 करोड़ तो बने हैं ना, उठा दे फिर पूरे पूरे हाथ दे देगा। मैं कहूँ देगा। अरे 56 करोड़ का बम्पर खुला दे, 56 करोड़ का बम्पर खुला दे, बस इतना ही माल भतेरा। मेरा सपना पूरा होगा ना, छोटी बत के आस बने। छोटी बत के आस बने, छोटी बत के आस बने। हम कई बार न्यू सोचा भजन तो है, ठीक है, कीर्तन है, हो जाओगा। ये मैं आप बीती बात बताऊं भक्तों, क्योंकि जब मेरी शुरुआत हुई थी, एक ये अपने आम परिवार में तो जैसे भी या तो भी पैदा एक कलाकार हो रहे हो, फिर तो कोई दिक्कत कोनी आवे। अर फिर किसी जगह तै उठ कर कलाकारी में बड़ना, पहले तो घर में तो शुरुआत हो ले जूत बाजणा, बनेगी हम्बे कलाकारी है, बनेगी लता मंगेशकर। फिर न थोड़ा सा लैंग तैंग हो गए, कुछ धणी ने साथ दिया, भाई कदे मजाक ना हो जा, दोनों तरह का डर रहे। अक भाई चाल तो बड़े बाहर तै लिकड़ ली, अर कदे मजाक हो जा, वो घणा डर लागे। फिर पड़ोसी वो ढाल की नजरां तै देखे शुरुआत में तो। या ओरिजिनल है, या ओरिजिनल है, सच में। नहीं भैया, कई बार शुरुआत हम क्याहें की भी कर ले, अड़चन सब क्याहें में आवे। तम पढ़ाई लिखाई करो भाई, कोर्स करोगे, उसमें भी आवे। काम चाहे कोई भी कर लो, बिजनेस कर लो, उसमें भी आओगी। म्हारा भी वो बिजनेस था। ये भी शुरुआत और घणी तो पढ़ी लिखी मैं थी कोनी कि मैं घणा कित लाग जाऊं। यो भी मजदूर बेचारा, आपां दोनों ही से हो गए ना। उस टाइम पर छोरियां ने कौन घणी पढ़ा करता, रोटी तो पोणी आग लगी जाके। घणी तू अच्छा तू लागेगी, मिनिस्टर तू बनेगी, ये होया करे थी सोच। शुरुआत होई घर में तै जूत बाजना शुरू हो गया। मैं आप बीती बताऊं हूं कि म्हारा जो प्रोग्राम होया कीर्तन है, मेरठ मवाना तै, मेरठ का मवाने गांव है, मेरठ के पास में, छोरा तो खैर मेरठ धोरे गए। उड़े का म्हारा कीर्तन है बाबा मोहन राम का जागर। हम तड़के 3 बजे उठे, नहा धो कर 4 बजे आली रेल पकड़ी। पूरा दिन लग गया म्हारा, क्योंकि राह का बेरा ही कोनी था। बस्सां में, रेलां में धक्के खाते गए, तो म्हारा किराया लग गया जी 700 रुपये। जो खाणा भी आ गया, अभी रास्ते में खाणा उना खाया और किराया भाड़ा म्हारे 700 रुपये लग गए। मैं आप बीती बताऊं हूँ आपने, अक आज राजबाला ने, राजबाला घणे रुपये ले ले। 700 रुपये लागे। तड़के उसने जो प्रोग्राम वाले ने, जो जिसने हम बुला रखे थे, उसने 500 रुपये का नोट दिया, उसके पीछे पिला दिया। ये देखो, मैंने तो वो चीज ना देखी कि 500 रुपये दी, कीर्तन इतना बढ़िया होया कि मैं चार भजन याद करके लेगी और मैंने 2 घंटे थी गाया। जो लुगाई गीत गाया करे थी ना, भाई लुगाई नहीं गावे, भजन भाजन गाया करो, वो भी वो याद थे उस टाइम पे, वो भी गा दिए मैंने, पर उन लोगों ने सुन ली सच में। पर वा चीज देखी मैंने, उसने तो मेरे तो भी म्हारे 700 लागे, 500 ही दिए उसने। पर मैंने वा चीज देखी कि भी बाबा ने मेरा कीर्तन जो मैंने गाया, वो सुन लिया पब्लिक ने जो भी बैठे थे। अब कह दो सच्चे दरबार की, यो देर सबेर बेशक कर दे, अंधेर नहीं इसके घर में। मैंने वो तो न्यू सोच लिया कि राजबाला कुछ हो सके है। भाई, मालिक ने साथ दिया ही ना, बतेरा बढ़िया साथ दिया। अरे, फिर तो परिवार भी राजी हो गया। बाद में तू गाम भी कर लेगी कुछ। कह दे सच्चे दरबार की, दरबार की। सीधे हाथ खड़े करके कह दे, बाबा सपना जरूर पूरा करेगा। और जिस दिन इसके चरणां में हाजरी लगा दी, अर्जी लगा दी, कोई भी एक काम लेके, बाबा यो काम मेरा करवा दे। बाकी तुम अपनी ओर तै भाई कोई भी, हम कोई त्रुटि ना करें, कोई गलती ना करें, तो बाबा कति पूरी करे। बोलेंगे सच्चे दरबार की। हो मेरा सपना पूरा होगा ना, सुनेगा विनती मेरी, यो पक्का है विश्वास मने। अरे देर सही अंधेर नहीं, देर सही अंधेर नहीं, नरसिंह तो इतना ही बेरा है। और कह दो सच्चे दरबार की। जय। मेरे एक बात और याद आ गई उसी कीर्तन की, जो पहला कीर्तन था, न्यूए मींह बरसे। और वो पहला आंगण लिप्या नहीं करे थे, उनने पूरा आंगण लीप रख्या और सब आदमी उकड़ू बैठे थे वहां पे। क्योंकि जो भीज गए, जो बेचारा कह दे, बोलेंगे सच्चे दरबार की, माता रानी ने कितनी बढ़िया मेहर कर दी, जो बरसणा था पहले ही बरस ली, इब सही है, इनका कर लो अपना तड़के ते ही कीर्तन बढ़िया तरियां। अब कह दो सच्चे दरबार की, कह दो बालाजी महाराज की। एक भजन की हाजरी और बालाजी महाराज की, और एक बड़ा ही सुंदर है हमारा जो विकी आर्ट ग्रुप है रोहतक से, सुंदर सी एक छवि, राधा कृष्ण की छवि के साथ माँ भगवती के श्री चरणों में अपनी सुंदर सी प्रस्तुति के साथ, लेकिन इस छोटे से भजन के बाद। बोलिए बालाजी महाराज की, बोलेंगे सच्चे दरबार की। जय। अगर झूठ नहीं बोला, देखिए, अगर घणी सारी बैठी है, लड्डू गोपाल ले रही कोई सी, लड्डू गोपाल की सेवा करा करो कोई सी ना। देख, वो छोरी ना उठाया। हाँ, बोल रही। जो हम किसी ते भी इष्ट ते जो प्रेम करें, भाव रखें, भाई म्हारा तो यो है। माता रानी ने मान लिया, कोई अपनी कुल देवी ने माने, कोई किसी का देवत हो है, भाई म्हारा तो वो है, कोई पितरां ने माने, सबकी अलग अलग है, रुखाली सबके है, नाम अलग अलग है, चीज वही है। जो पितर हैं वो भी इन्हें के हैं, इन्हें के भेजोड़ ना, ये आज्ञा ना करें तो वो थोड़ी ना आवेंगे। बोलेंगे सच्चे दरबार की। जय। एक बालाजी की भगतनी और अपनी सखी सहेलियां भी न्यू कहण लगी, सुपने में बाबा दिखे है रोज। न्यू बोली, झूठ बोला है। न्यू बोली, झूठ ना बोलती रे, बाल रूप में दिखे है। और बाबा कैसी कैसी लीलाएं दिखावे है। जी गुरु जी। मेरी अंगना में खिल रही, वो छोटा सा मेरा, हेरी बालाजी। हेरी छोटा सा बालाजी मेरा। वो फोड़ दिया छोरा। हाँ? अरे नीचे, नीचे देख के ऊपर लगाया कोई। कौन से का फोड़ा? अपना कोई बालक था। कोई बात नहीं, लग गया। ध्यान को नहीं करा भाई इतना। बोलेंगे सच्चे दरबार की। जय। बोलेंगे बालाजी महाराज की। हाजरी लगाओगे नाच के। ये पप्पू की बहू आ गई थी पहला। ये फिर आओगी दोबारा। बोलेंगे सच्चे दरबार की। जय। अंगना में। जय हो। जय हो। अंगना में खेल रही छोटा सा मेरा। हनुमान की।